तो संगवारी हो, आज हमन जात हन सरायपाली से। हर एक छोटे छोटे सपना पूरा होत जात हे। तो आज का करने वाला हन? शूटिंग करबो। मोर मांग ले शोभा। हाँ। ए बुआ, डरा था तोला बाबा। मोर शादी के शूट हे। मैं जानी, और न तलवार की धार से, ना गोलियों की बौछार से, बंदा डरता है तो सिर्फ परवरदिगार से। नेक्स्ट लोकेशन में पहुँचेन, यहाँ दो दो झी हमर नानू नानू सब्सक्राइबर मिल गे। ठगत हों मैं, ठग ठग के व्यू ललात हों। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। तो संगवारी हो, अभी अराउंड 12 बज गे संगवारी हो, और अभी आज की डेट है 22 सितंबर। तो संगवारी हो, आज हमन जात हन सरायपाली से, 22 सितंबर है का देखे हो। तो संगवारी हो, आज हमन जात हन संगवारी हो सरायपाली। रोशनी में ये पूरा रेडी हो चुके हे चकाचक। त कुछ आज हमर एल्बम शूट होही, ओकर बर जात हन। सोनू भैया बलइस हे कुछ खास, आज ओकर कुछ एक ठा पुराना गाना रहिस माता वाला जस गीत, ओही में कुछ ना हमन रोल करने वाला हन। तो आगे जाबो तो आप मन ला देखे तो मिलही, और आप मन ला बताबो। तो ज्यादा वीडियो अभी लंबा नहीं खींचन, बस अभी 12 बजे के पहले आ जाना कहे रहिस भैया कहे रहिस, तो अब चलथन, लड़खड़ा जाता जी। ऐसे हमारी स्कूटी, तो चलो रेडी। हर एक छोटे छोटे सपना पूरा होत जात हे। एक रहिस कि हमन करबो एक दिन के, मोर शौक रहिस कि एल्बम में करिहा, फिल्म में करिहा, जैसे हो अपन सपोर्ट जतका करो करो, बढ़िया करो, बाकी करिहा त ठीक है, नहीं करिहा त ठीक, लेकिन एक सपना तो पूरा होथे भाई एल्बम में, चाहे वो वीडियो व्यू जाए चाहे मत जाए, बाकी शौक तो पूरा होथे। बस अतकीच ले मोर वो बहुत है। तो चलो आगे आप मन बने रहो। तो संगवारी हो, फाइनली हमन पहुंच गेन बहुत दिनों के बाद। हमर भैया घगा, पर्सनल भैया है, काकरो नहीं है, मोरेच भैया है, ठीक है? सबके भैया, सब। ठीक है, नमस्कार भैया, वीडियो में। जय जोहार, नमस्कार। तो आज का करने वाला हन? शूटिंग करबो घटेश्वरी वाला सरायपाली के गाना। त मोला का रोल दे हस? घूस फूस थोड़ी ना लेत हस? घूस दे ना मोला, आके भैया नाश्ता वास्ता सब मैं करा के है। या, देखो संगवारी, नाश्ता पानी के जुगाड़ ला मोरे ठगलात हे ना। भैया और भाभी ला, दोनों झन ला, रोशनी भाभी ला तो आप मन के ब्लॉग में देखे हो, मोरो गाना में देखो आप मन। ठीक है, और यहाँ रोशनी हे दे, और यहाँ दू झी हे मेन शेरमन हमर टीम के कैमरामैन। और यहाँ हे का कथे योगेश मलाकार, मालाकार कथे, मोर मुंह नहीं उले भाई, मैं नहीं जाना होतिल ते जान, कछु नाम रहे, बाकी बहुत दिन के बाद मिले भाई। ता कुछ नाश्ता पानी, कुछ सरप्राइज फरप्राइज देत हस। पक्का ना भैया, बहुत दिन के बाद आए हे। हाँ, ये रे, ठीक। सब ही लेना, खवाना पियाना फुल है। शूटिंग में। हाँ, हाँ, इच्छा एकरा इच्छा सब चीज है। काबर बहुत दिन मिले हे भाई, हमन तो मिलते रहथन। कैसे भैया? ये भी बड़े दिन बाद मिले हैं। हाँ, वही लगा था। आए छोटा चिकी। नमस्कार। हेलो, हाँ, कहते चिकी। ये चिकी है तो भाई के। ले डायलॉग मारते, एक ठा डायलॉग मारत हे। तो संगवारी हो, फिलहाल एक डायलॉग मारी। सुना। हलन, सुन ना, सुन ना, कहत हे, बने मारने का। मोर मांग ले शोभा। आ, तोरा डर हम बाबा। हाँ। मोर मांग ले शोभा। हाँ। तोरा डर बाबा। हो गए? हाँ, तो उसने स्पेशल ना रहा। एक मिनट, एक मिनट, एक मिनट। हाँ, चल, चालू हो गए ना, अब चल, रेडी। मोर मांग ले शोभा। जोर से कहबे तो आवाज आही गा। मोर मांग ले शोभा। हाँ। ए बुआ, डरा था तोरा बाबा। हाँ, एक नंबर भाई। तो कैसे लगे संगवारी डायलॉग? तो चलो आगे आप मन बने रहे। चालू। तो संगवारी हो, फाइनली मैं रेडी हो चुके हों, जो एल्बम शूट करबो, ओकर में गेटअप देख लो, मोर शादी के सूट है, देख लेना हो। ठीक है ना, इस प्रकार से कुछ गेटअप है मोर। तो अच्छा लगा था ना, कमेंट बॉक्स में जाके कमेंट जरूर करो, भुलाओ मत, ठीक है। तो ये दे देखा तो भाई मोर साथ में थोड़ा एरिया पीछे थी है ना। तो संगवारी फाइनली देखो योगेश के वाइफ, अब ऐसे बोल लो भाई, वो अब भाई बोहरिया का देखा है, वैसे ढंग के। सोच लो दोनों साथ में, ये भी फुल मैचिंग मैचिंग। अच्छा लगा थे ना, कमेंट जरूर करो। हाँ, हम साथ में हैं, ये दे भाई, हम साथ में हैं, ये दे। पानी का मांगे। तो चलो संगवारी हो, बने रहो। रेडी सेडी हो गए हैं, अब लोकेशन में जाए के देरी है। तो संगवारी हो, फाइनली अब जात हन, काफी समय हो गए, 3 बज के, घरे चला नहीं निकले रहे, बस सज बज रेडी होत रहे 3 बजे के, देखते देखत। तो अब फिलहाल जात हन, आगे का है, कैसे है, तेला देखत रहो। तो संगवारी हो, फाइनली हमन पहुंच गए घटेश्वरी मंदिर। तो यहाँ पर हमर छोटे मोटे कलाकार मन पहुँच गए सारा झिन, और यहाँ मंदिर है बगल में, ठीक है। और यहाँ पर एक शख्स ला मिलात हूँ, पहली एक घा शायद कभू नहीं मिला रहे मोर ब्लॉग में, नहीं मिला रहे। नाम गाम बता दा, मैं तो भुला जाता हूँ। मोर नाम भूषण साव है। हाँ, तो भाई के चैनल भी है, देख लूहू, दया धर्म कर लूहू एकरो ला, बढ़िया। सब्सक्राइब कर लूहू। हाँ, सब्सक्राइब कर लूहू। मिरकिरी करथे, जब एक चैनल में देखे रहे ना, मिरकिरी करथे, मिनमिन मिनमिन करत रहथे, तो मैं सबसे ज्यादा खुश थे एकर वो टैलेंट ला ही देख के ला ना, मैसेज भी कर रहे थे, हाँ, याद है कि हाँ, मिलना है कि याद, याद। मिमिक्री करके बता। हाँ, चल यार, थोड़ा बता दे, शौक रही बहुत दिन न रही, चल तो बता थोड़ा कुछ। जानी, ना तलवार की धार से, ना गोलियों की बौछार से, बंदा डरता है तो सिर्फ परवरदिगार से। ठीक। एक बात याद रखना, जिंदगी जो भी है, अनमोल है, समझ गए जानी। ये किसकी मिमिक्री है, आप लोग कमेंट करके जरूर बताना। ताली पीटो नहीं यार, कैसे ताली पीटो? अच्छा मस्त कलाकार हो। बढ़िया भाई, मस्त। ले, तहू मस्त मिमिक्री करथे यार तुम। तो चलो संगवारी, सोनू भाई अभी आए बाकी है, आत है मना, तहन चालू करबो, तब तक आप मन बने रहो। संगवारी, फाइनली रेडी हो चुके हैं। देखो, माता के बांध दे हन और यहाँ पूरा सब्जी रेडी सेडी होत हे और यहाँ सब्जी पूरा रेडी हो गई, चुन्नी पूरी पूरा बांध ले है। यहाँ पर कैमरा पकड़ ले भाई, ठीक है। तो चलो आगे बने रहो। कौन जानी अब बिहाइंड the scene तो बता नहीं पाओ, शायद आप मोला भी करना है, सब ला करना है, कोई एक्स्ट्रा ये जगह आदमी नहीं है। ये भाई दिखा थे चीज देखा था, बनी तो पकड़वा दा, या आप मन कैसे देखा था। तो संगवारी, फाइनली बहुत समय हो गया संगवारी, अतका बस शूट ले रहे हैं, तो बिहाइंड the scene आप मन ला बता नहीं पात रहे हैं, लेकिन अब थोड़ा शूट हमन के थोड़ा अभी नहीं है, अभी दो तीन झी के है, तो थोड़ा बहुत आप मन ला बता पाहूँ बिहाइंड the scene. तो चलो। संगवारी हो, अभी आप मन देख सकत हो शूटिंग चलत हे, तो थोड़ा बहुत अभी आप मन ला बता सकत हो, फिर बाद में नहीं बता सकूँ। मेरा आप खाली इधर से लिए हो तो मैं जा रहा हूँ, नहीं तो खड़े बता रहा हूँ। हम लोग थोड़ी आ रहे हैं, हटेंगे। देख के गाड़ी, गाड़ी। गाड़ी आते हुए, गाड़ी। हाँ, गाड़ी। और पीछे से इसकी चलाएंगे वो मस्त। जा रे, एकदम कलर आत हे। हाँ, कूद कूदा मत दी गाड़ी। इस छोर से लेते जाओ ना, उस छोर। तो संगवारी हो, हम नेक्स्ट लोकेशन में पहुंच गए। जैसे नेक्स्ट लोकेशन में पहुंचे, यहाँ दो दो जी हमर नानू नानू सब्सक्राइबर मिल गए। का नाम है जी? ईशु लक्ष्मी। आ तोर जी? ईशु। ईशु। तो चलो संगवारी, यहाँ पर शीतला माई के मंदिर है, तो यहाँ पहुँच गए हैं। हाँ? कैसे? चाबी है ना हम लोग के पास, मंदिर का। हाँ, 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 ठीक है ना। तो यहाँ पर हम पहुँच गए हैं, तो यहाँ पर आप शूटिंग करबो। चलो बने रहो, भैया मन आए नहीं, हूँ मैं नहीं। संगवारी, सारा सब झन पहुँच गए हैं और ये जगह पोजीशन लेत हन शूटिंग करे के। ये देखो, ठीक है, और यहाँ भी सब झन आत हैं। तो चलो शूटिंग लेथन। ठगत हों मैं, ठग ठग के व्यू ललात हों। संगवारी हो, हमन अंदर सीन में हो गए और कैमरा खींचत हे तो अभी सुमित, और ये जगह देखत हा, पूजा पाठ होत हे जगह और शूटिंग होत हे। ये बच्चा के भी शूट चलत हे, आप मन देख सकत हा। सोनू भैया के ओकर बेटी, छोटे बेटी। सीधा देखो, हिला, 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 सीधा वाला, हाँ, देखो, जय करो, हाँ। और हमन शीतला माता के मंदिर के अंदर में हन, और यहाँ शूट चलत हे हमन के अभी। हाँ, एकदम मस्त, अच्छा। कैमरा देख के सुमित ला। तो संगवारी हो, फाइनली 5-6 बज गए संगवारी हो, काफ़ी समय हो गए शाम के। और फाइनली हमर जो एल्बम के शूटिंग रहिस कंप्लीट हो चुके हे। अब बहुत जल्द आप मन ला हमर सोनू भैया सावित्री म्यूजिक सीजी जो सरायपाली के नाम से चैनल है, वहाँ आप मन ला देखे बर मिल जाही। मैं भी दे दूँ बढ़िया से। और हमर संग में मन्नू भाई है, खींचत नहीं है, गाड़ी ला के ठोक देते हैं। बता यार। जय जोहार संगवारी हो। लंबा नहीं खींचबे। एक घाव को उठा, एक घाव को उठा। लंबा नहीं खींचबे, बाकी घाव को उठा, चल। जय जोहार संगवारी हो। एक घाव तो भैया के चैनल ला लाइक करो, शेयर करो एंड सब्सक्राइब करो। भैया बहुत दूर ले अपन गांव ले रेंगत आइस हे, मालूम है? हाँ। भौजी ला पाके आइस हे। रेंगत आए हों, स्कूटी नहीं रहिस मोर जगह। और यहाँ पर एक भाई जाती बिराती में, कैसे भाई, बने बने? जय जोहार संगवारी। बने लागिस हमर शूटिंग? हाँ, मजा आ गया। तो नेक्स्ट टाइम आबे ना? हाँ, हाँ, बिल्कुल, हाँ। बिल्कुल आबे ना? हाँ, बस एक बार कॉल कर देहा, बिल्कुल आ जाहूँ। हाँ, बिल्कुल, तो सब्सक्राइब करे बोल दो थोड़ा। हाँ, तो भैया के चैनल ला सब्सक्राइब करो, वीडियो लाइक करो और कमेंट करके बताओ वीडियो कैसे लगिस। हाँ। और वीडियो अच्छा लगे तो शेयर भी कर देहा, पूरा फैला दो और भैया ला सपोर्ट करो, बहुत फुल सपोर्ट करो गाइस। और हमारे साथ में एक झन अउ हे, क्लासमेट नौवीं से के। कैसे भाई, कहाँ गए रहे थे, कहाँ ऐसे अचानक आ गए? अरे, मैं गए रहे मंडी, नया मंडी। भागवत होत रहिस। भागवत? हाँ, अभी खतम होइस हे तो मैं आया हूँ। मैं सोचा मिल लेता हूँ भैया ला, बोले सोनू भैया ला। लंबा नहीं खींचना है ना, मैं कहे रहे हूँ ना, मैं कहे रहे हूँ ना, लंबा खींचना नहीं है। सोनू भैया ला मिल लेता हूँ कहेन। हाँ, बढ़िया। सब्सक्राइब करे बोल देन भाई। सब्सक्राइब करना, लाइक करना और शेयर करना। शेयर करना। चल अपने घर जा, तन तन खा। तो हम घर चलत हन भैया जी, अउ लगही। तो चलो संगवारी हो, एती अउ बतात हन आप मन ला। टुकटुकू हमारे दे। रोशनी, अब घर चलबो? हाँ। हो गई शूटिंग? हो गई। कैसे लागिस? अच्छा लागिस। बढ़िया लागिस? अच्छा लागिस। तो वीडियो ला एंड कर देबो? कर दो। बहुत लंबा हो गए। हाँ। तो संगवारी हो, बहुत अच्छा लगिस होही, चैनल ला सब्सक्राइब करू, वीडियो लाइक करू, शेयर कर दू। और जगह ले वीडियो ले एंड करना पड़ही। तो बढ़िया लगिस होही तो चैनल ला सब्सक्राइब करके दबा दू घंटा ला, बार बार कहथों आप मन ला। तो चलो मिलबो नवा ब्लॉग में कुछ नया के साथ, तब तक के लिए रोशनी बाय। बाय बाय, टाटा, सी you.